ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् स्वाहा इति नमः शिवाय सोयाट एक दो गिरी लिखु जे नमः शिवाय ईशो संतोषो वस्मय हमें संतोषो जो जो शांति को अग्नि हवन सुखी भव ओम अम्बे अंबिका मालिके नमः नयति कासन सुसुत समुद्र कामल स्वाहा ओम अंबिका